न करंट अफेयर्स लाइव शो व में सभी के खुशांामि भली कान नाजी जबर आर्दे वफाक वजीर बिलावल भुट्टो जरदारी जो सिंध में तरक् चा इंकलब

पंहिंजे शो में भली कार थी चवां कीअं आहियो तव्हां अच्छा जीअं त मां चयो त ही आ, फरी तव्हां ना ईंदसि त इनकलाबी कदम थो चयो चे गेम चेंजर थो चयो वञे ऐं सभ खां वॾी सी पैक सां जोड़ियो थो वञे त इन टिनी शयुनि खे अगरि कंपाइल कयो त सी पैक सां पहिरियों जोड़ियो थो वञे ऐं गेम चेंजर कीअं साबित पाकिस्तान लाइ मां पहिरियों इन साइड में वञण खां पहिरियों प्रोजेक्ट जो हिकिड़ो ब्रीफ तव्हांखे मां ॿुधाइण थो चाहियां पियो त हीअ प्रोजेक्ट आहे छा तव्हां पाण ई मां समुझी वेंदो त प्रोजेक्ट गेम चेंजर कीअं आहे कीअं आहे बिल्कुलु अच्छा हीअ प्रोजेक्ट आहे इंडस्ट्रियल ज़ोन माना स्पेशल इकोनॉमिक ज़ोन आहे असांजो जंहिंमें असां इंडस्ट्रीज़ खे डेवलपमेंट करण जे लाइ हुनजे लाइ कयूं था पिया पंद्रहं सौ टीह एकड़ ते आहे ऐं पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप मोड में आहे अच्छा हिन जी सभिनी खां जेका सुठी ख़ुशूसियत आहे हिनजी लोकेशन आहे स्ट्रैटजिक लोकेशन आहे हिकिड़ो त हीउ कराची पोर्ट जे बिल्कुलु वेझो आहे डायरेक्ट एक्सिस आहे अठ किलोमीटर जे डिस्टेंस ते तव्हांखे पोर्ट खां कराची जा पोर्टा पिया एयरपोर्ट तमामु तव्हांजे वेझो आहे जेको हाडली अगरि जे असां डिस्टेंस काउंट कयूं त थर्टी किलोमीटर्स अवे फ्रॉम ढाबे जी स्पेशल इकोनॉमिकोन आहे हिकिड़ो हिन जी स्ट्रैटेजिक लोकेशन एरिया ऐं इन जी कनेक्टिविटी जेका सॼी दुनिया सां थिए थी पई थ्रू पोट एयरपोर्ट अच्छा जेकॾहिं उनजे करे ही ई गेम चेंजर आहे त हिन जी लोकेशन ऐं जेका हिनमां इकोनॉमिक डिवलप थिए थी पई त इहो हिकिड़ी मुल्क़ जी जेका मैशियत खे, खे चेंजिस आणे थो पियो ऐं इन सां एम्प्लॉयमेंट क्रिएट थियनि थी मुल्क में जेका हिन वक़्तु इकोनॉमिक सिचुएशन आहे या हितां जेको एक्सपोर्ट थी इहा हिकिड़ी असांजे न सिर्फ़ु सिंध सूबे जे लाइ बल्कि पाकिस्तान जे लाइ ला हिकिड़े गेम चेंजर ऐं बिल्कुलु ई इकोनॉमी खे चेंज करण वारो सी पैक सां ॾिठो वञे त हिते असांजी धाबे जी जंक्शन जेका आहे उहा एम एल वन प्रोजेक्ट में एम एल वन प्रोजेक्ट जेको आहे उहो असांजो सी पैक जो प्रोजेक्ट आहे त सी पैक चाइना पाकिस्तान इकोनॉमिक कोरिडोर आहे इन कोरिडोर जे थ्रू ही ज़ोन जेको आहे असांजो धाबे जी स्पेशल इकोनॉमिक ज़ोन जेका कनेक्टिविटी ॾिए थो पियो थ्रू चाइना ऐं ॿियनि तव्हांजे लोकल सिटीस खे ऐं तव्हांजे इंटरनेशनल पोर्टस ताईं मोटरवे जे तमामु वेझो आहे हार्डली इहो मलिर एक्सप्रेस वे खां ट्वैंटी किलोमीटर्स जे डिस्टेंस ते आहे एम फाइव जे थ्रू हिन खे असां मलिर एक्सप्रेस सां मिले थो पियो जेको डायरेक्ट एम नाइन ते तव्हांखे कनेक्टिविटी ॾिए थो पियो जेको थ्रू आउट तव्हांखे सॼी पाकिस्तान सां सां जेकॾहिं ॾिठो वञे तूट सां सही ठीकु अच्छा आग तारीफ़ पठाण साहिबु जीअं त बिलावल भुटो ज़रदारी पंहिंजी स्पीच में चयो त हीउ हिकिड़ो उहो माशी इंकलाब आहे जंहिंजी शुरूआत असां ठठे कराची खां करे रहिया आहियूं ऐं इन खे जेको आहे सिंध जे ॿियनि शहरनि जीअं सखर थी वियो हैदराबाद थी वियो नवाबशाह थियोसि ताईं बि खणी वेंदासीं त इनखे तव्हां कीअं था ॾिसो ॾिसो पहिरीं ॻाल्हि इहा त सिंध हुकूमत हिन वक़्त जेके बि क़दम खया आहिनि उहे इनता ई बहितरीनु ऐं आवामी कदम आहिनि हीअ त जेको प्रोजेक्ट लॉन्च करे जंहिं लाइ ब्रीफ पंहिंजो शेख साहिबु कयो आहे इहो हिकड़ो इंतहाई सिंध जे लाइ बेहतरीन मुफ़ीद क़िस्म जो प्रोजेक्ट आहे ॾिसो हीउ जंहिं स्पॉट ते मौजूद आहे हीउ उहो स्पॉट आहे जेको कराची ऐं ठटे खे गॾु पियो करे बिल्कुलु ॾिसो किन दौरनि में ठटे सां जेके आहिनि उहे तरक़ियाती हवालनि सां ॿियनि सिलसिलनि सां उहे्यातियूं थियूं हूंदियूं पंहिंजी जाइ ते पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जी सिंध हुकूमत ही वॾे में वॾो जेको इनकलाबी कदम खयों उहो ठटे जे स्टार्ट में खयों आहे पोर्ड कासिम इंडस्ट्रियल ज़ोन आहे वॾो पोर्ट आहे उते हिन वक़्तु बि सवें इंडस्ट्रियूं मौजूदु आहिनि ठीकु आहे उन सां गॾो गॾु गड़ हीउ जेकॾहिं दाबी सी इकोनॉमिक ज़ोन ठही रहियो आहे ऐं अठ किलोमीटर डिस्टेंस आहे बिल्कुलु शेख साहिबु सही अचो पोर्ड कासिम खां एयरपोर्ट जे वेझो आहे मेन नेशनल हाईवे हुनखे गॾु आहे मेन सुपर हाईवे हुनखे गॾु आहे बिल्कुलु सो so हीउ हिन सां so, ॾिसो बिलावल साहिब जो पहिरियों क़दम त इहो आहे त आवाम खे रोज़गारु मिले मुल्क तरक़ी करे हुं. सूबो तरक़ी करे उन हिसाब सां जेकॾहिं असां ॾिसूं पिया त हिन सां सिंध जे आवाम खे तमामु घणो फ़ाइदो पुॼंदो जॾहिं हिते इंडस्ट्री लॻंदी हिन ज़ोन जी आबादी में इज़ाफ़ो थींदो त उते आटोमैटिकली माण्हुनि खे रोज़गारु मिलंदो ऐं हिन वक़्ति जेके बि शेख साहिबु ॿुधायो उनखां अलावा मां इहो ॿुधायां त जेके बि हुन में इंडस्ट्रियूं लॻंदियूं उहे इंडस्ट्रियुनि में ज़ाहिर लोकल माण्हुनि खे उते नुमाइंदगी ॾिनी वेंदी आहे उन्हनि जी हिकिड़ी कोटा हूंदी आहे परसेंटेज हूंदी आहे उन सां गॾो गॾु ॾिसो बज़िला हुनखे कनेक्ट पिया कनि हिकिड़ो ज़िलो मलीर आहे हिकिड़ो ज़िलो ठठो आहे इन ॿिन्ही ज़िलनि जे माण्हुनि खे उते रोज़गारु मिलंदो उनखां अलावा सॼी सिंध जे माण्हुनि खे उते रोज़गारु मिलंदो हीउ पहिरियों क़दम आहे उनखां पोइ जीअं तव्हां ॿुधायो ख़ैरपुर आहे

सो इन सां ॾिसो सूबा तरक़ी कंदा आहिनि उहा तरक़ी तॾहिं थींदी आहे जॾहिं उन जा हुकमरान उनजी पंहिंजे आवाम सां सचा हूंदा आहिनि पंहिंजे माण्हुनि सां सचा हूंदा आहिनि सो पीपल्स पार्टी शुरूअ खां वठी भुटे साहिब जे दौर खां वठी अॼु ॾींहं ताईं सिंध जे आवाम सां मुकमल तौर ते साबित क़दम रही आहे ऐं सिंध जो माण्हू पीपल्स पार्टी खे पसंदि करे पियो सो असांजो फर्ज़ु आहे त असां आवामी रिलीफ जे कमनि खे अॻिते वधायूं

ठीकु आहे वफ़ाक़ी इदारे सां गॾो गॾु ठहे पियो इनशा अच्छा फरी साहिब जीअं त असां चऊं था त असांजी महिशियत लाइ वॾो हिकिड़ो जेको मनसूबो आहे हाणे ॿुधायो इनजे कंस्ट्रक्शन शुरू थी वई आहे हाणे खां ठीकु आहे हाणे इन जो फ़ाइदो जेको आहे महिषत ते जल्दी पवंदो या जीअं जीअं कंप्लीट थी वेंदो या कंप्लीट थियण खां बाद में इन जो असरु असांखे नज़र ईंदा

ज़ाहिरी ॻाल्हि आहे असां जॾहिं को प्रोजेक्ट शुरु कंदासीं त असांखे हुते इंजीनियर्स बि खपंदा मकेनिक इंजीनियर्स खपंदा इलैक्ट्रिकल इंजीनियर्स खपंदा सिविल इंजीनियर्स खपंदा सर्वर्स खपंदा जेके हुते पंहिंजो कमु परफॉर्म कंदा अच्छा जीअं ई असांजो हिते हिन में आहे असांजे प्रोजेक्ट में त टेन परसेंट जेकॾहिं कमु पूरो जेतिरो जल्दी करे छॾींदो उनखां पोइ सेल्स लॉन्च करे छॾींदो अच्छा सेल्स लॉन्च करण में जॾहिं असां इहा ई हिन में इंवेस्टर्स जे लाइ या बिज़नेसमैन्स आय जे लाइ इहा फैसिलिटी रखी आहे हिन प्रोजेक्ट में

तो उहो पंहिंजे ज़हन में छा रखी करे अचे की के हिते कहिड़ियूं कहिड़ियूं सनतूं लॻी सघनि थियूं किथे किथे इंवेस्ट करे सघे थो हिकिड़ो अगरि फ़्यूचर तव्हां ठाहियो हिन इकनॉमिक ज़ोन जो त छा आहे उहो साम्हूं अगरि पेश कजे त छा छा में जेकॾहिं असां मास्टर प्लैन जे हवाले सां ॾिसूं त असां हिन में हर इंडस्ट्री खे फैसिलिटी ॾिनी आहे मास्टर प्लैन जेको हिन में असांजो डेवलपर असा डिज़ाइन कयो आहे उन में लाइट इंडस्ट्री बि आहे मीडियम इंडस्ट्री बि आहे हैवी इंडस्ट्रीस बि आहे प्लॉट्स जेके आहिनि उहे पॉइंट फाइव एकड़ खां वठी करे मल्टीपल साइज़िस जा आहिनि ॿ एकड़ चारि एकड़ ॾह एकड़ पंजवीह एकड़ जेकॾहिं का हैवी इंडस्ट्री अहिड़ी अची थी वञे स्टील मिल वग़ैरह त हुननि जो बि प्रोविज़न आहे जेको पंजाहु एकड़ सौ एकड़ ताईं हुननि खे असां चंक ॾेई सघूं था उहे हुननि जे मास्टर प्लैन में इहे फैसिलिटीस आहिनि इन खां अलावा गेटिड सिक्योरिटी आहे पाणी बिजली मां तव्हां में ॿुधाए छॾियो उहे हुते मौजूदु आहिनि बिल्कुलु सिक्योरिटी प्रोविज़न फुल आहे हॉस्पिटल आहे फाइव स्टार होटल जो प्लैन आहे हिन में सभिनी खां वधीक बहितरु जेको जीअं तारिक साहब जीअं चयो त জুকেশন যে টেকনিকল কলেজ

मक़ामी माण्हू बि अची सघे थो पियो ॿाहिरियों माण्हू बि अची सघे थो पियो हिन में को हू कोन्हे असांखे त जंहिंजी बि रिक्वायरमेंट आहे इंडस्ट्रियल में या न सिर्फ़ इंडस्ट्रियल ज़ोन जे लाइ पाकिस्तान जे लाइ छो त उहो जेको प्रोजेक्ट आहे हीउ प्रोजेक्ट हिकिड़े माण्हू जे लाइ या हिकिड़े शहर जे लाइ प्रॉरिटी नो डाउट सभिनी खां पहिरियों लोकल्स खे ॾिनी वेंदी आहे त उहो लोकल एरिया जेको आहे उहो उथी अचे उन्हनि माण्हुनि खे एजुकेशन मिले उन्हनि माण्हुनि खे रोज़गार मिले त उहे पंहिंजी मैशियत खे बि उन में हिसो बणजनि अच्छा इहो इते ई सिर्फ़ु कोन्हे असां वटि जेके जीअं इंवेस्टर्स खे इजाज़त आहे किथां बि इंवेस्टर्स अची सघनि था लोकल अची सघनि था ॿाहिरियों अची सघनि था ईअं एजुकेशन बि कोई बि वठी सघे थो ان میں انہ جی کہ کہ بھی رکو بالکل اچھا آغا صاحب ایجوکیشن دی گال تھی ہانی دسو کہ ایمپلائمنٹ جی جڑا بار بار گال نہیں کہتی کہ جو اسا اوے مانو جے شو دسی ریاں اگر ہو ہتے مطلب پاج روزگار حاصل کرن چاہن تے چا مطلب سندھ گورنمنٹ جی چا اسٹریٹجیات آیا وہ جو کہ پبلک کندا یا کی جابز وٹھی سگندا مانو چا کہہ سگندا دسو سندھ حکومت شروع کھا وٹھی مانن کو روزگار دینوا روزگار خسيو نہ ہے جو ऐं हींअर बि जेका पॉलिसी आई आई आहे त सिंधु हुकूमत रोज़गार ॾींदी बिल्कुलु ॾिसो शेख साहिबु जेको ब्रीफ नोट तव्हांखे पेश कयो आहे उन में इहो ॿुधाईं त जंहिं ॾींहं खां वठी कमु स्टार्ट थींदो उन ॾींहं खां उन ॾींहुं रोज़गार माण्हुनि जो शुरू थी वेंदो हिकिड़ो सिविल इंजीनियर आहे हिकिड़ो मैकेनिकल इंजीनियर आहे ठीकु आहे हिकिड़ो मिस्त्री आहे हिकिड़ो राज़ो आहे हिकिड़ो मज़दूर आहे हिकिड़ो चौकीदार आहे हिकिड़ो पाणी पीआरण वारो आहे ॾिसो इहे सभु माण्हू रोज़गार जी सतह में पिया अचनि जेकॾहिं मां को प्लाट वठी उते इंडस्ट्री ठाहींदुसि त ज़ाहिर मूंखे माण्हुनि जी ज़रूरत पवंदी उन इंडस्ट्री खे ठाहिण जे लाइ मुंहिंजी कोशिशि इहा हूंदी बल्कि सिंध गवर्नमेंट जी, जी कोशिशि इहा हूंदी त उन इंडस्ट्री ठाहिण में बि उतां जे मक़ामी माण्हुनि खे अवलियत ॾिनी वञे ठीकु आहे हिकड़ा त साइड वर्क आहिनि न उन में जेके लोकल माण्हुनि जे उन क़ाबिलियत ते पूरा लहनि पिया उन्हनि खे रोज़गार ॾिनो वञे हिकिड़ा उहे जेके आहिनि साइड ते कम आहिनि जेके कंप्यूटर वारा आहिनि के ॿिया मामला आहिनि के आला सतही तालीम जी ज़रूरत आहे जिते टेक्नीकल माण्हुनि जी ज़रूरत आहे त उन्हनि में बि उन्हनि खे उहा ज़रूरत ॾिनी वञे सो उनखां पोइ त जेके इंड्रस्ट्रियूं ठहंदियूं उहे पंहिंजे हिसाब सां माण्हू रखंदियूं पर उन में बि सिंध हुकूमत उन्हनि खे इहो पाबंदु कयो आहे त हिकिड़ी कोटा मखसूस कोटा जेका आहे उहा उतां जे माण्हुनि खे ॾिनी वञे हाणे असांजी अवेलियत तकरीबनि ॿिनि ज़िलनि खे वधीक आहे हिकिड़ी ठटे खे बि आहे मलिर खे बि आहे पर सिंध हुकूमत चाहे थी त इन इकोनॉमिक ज़ोन में पूरी सिंध जो माण्हू रोज़गार करे उहो नवाबशाह जो हुजे घोटकी जो हुजे लाड़काणे जो हुजे जी, जेको पढ़ियल लुखियल नौजवान आहे उनखे उते रोज़गार मिलणु खपे ऐं रोज़गार करणु खपे का ॿी अहम ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां त ॾिसो पौड़ क़ासिम जेको आहे पौड़ कासिम हिन वक़्तु हिकिड़ो तमामु बहितरीनु पौट साबित थी रहियो आहे केपीटीअ ते जेको रश हुयो

हिकिड़ो डेवलपमेंट फ़ंड मुख़्तलिफ़ इंडस्ट्रीस जेके आहिनि उहे ॾींदियूं हुयूं त हीअ जेके लोकल एरिया आहिनि तव्हांजा उन्हनि खे तव्हां डेवलप करण लाइ पंज परसेंट उन जो जेको प्रॉफिट हूंदो उन मां हिकिड़ो फ़ंड निकिरंदो आहे जेको उन्हनि खे लाइ पर बदकिस्मती सां पोडकास्टम जी मैनेजमेंट असांजे मलीर ज़िले ऐं ठटे ज़िले जे ॿाहिरां ख़र्च न कयो जंहिंजे करे असां काफ़ी लॉसेस में वियासीं पर हीअ जेके ज़ोन ठही रहिया आहिनि हीअ असां सभिनी सिंधी माण्हुनि जो इनशा ताला दर्द ख़तमु कंदा हिते रोज़गार बि मिलंदा हिते सहूलियतूं बि मिलंदियूं उते तालीम जो जेको फुकदान आहे उहो बि ख़तमु थींदो सुठा सुठा तालीमी इदारा बि उते ईंदा पंद्रहं सौ टीह एकड़ मामूली प्रोजेक्ट नाहे ॾिठो वञे त पंद्रहं सौ टीह एकड़ हिकिड़ो तमामु वॾो प्रोजेक्ट आहे ऐं हीअ सिंधु हुकूमत पहिरियों क़दम आहे सॼी हिन वक़्तु ॾिसो मुख़्तलिफ़ दुनिया जा पज़ीर मुल्क जेके आहिनि उन्हनि में जेके ज़ूम्स ठहियलु उन्हनि में जेके रोज़गार जा मौक़े आहिनि या उन्हनि जेका मैशियत जी इस्तहकामी आहे उहा उन्हनि ज़ूननि सां मुश्तमिल आहे हाणे हीअ जॾहिं सेल शुरू थींदी त ज़ाहिर हिकिड़ी आमदनी जो सिलसिलो शुरू थींदो प्लाट सेल थींदा उहा इनकम सिंध हुकूमत खे ईंदी उन सां मैशत मज़बूत थींदी उनखां पोइ उन ते कंस्ट्रक्शन जो कमु हींअर जारी थी चुको आहे मुकमिल तेज़ीअ सां गॾु ਇਹ ਸ਼ੇਖ ਸਾਹਿਬ ਉਹਦਾ ਤੇ ਬਿਜਲੀ ਪਾਣੀ ਗੈਸ ਇਹ ਸਭ ਸਹੂਲਤ ਉਸ ਲੋਕ ਮਦਦ ਦੇ ਪਈ ਬਿਲਕੁਲ ਸੋ ਇਹ ਕੋ ਰੋਜ਼ਾਨ ਸਿੰਧ ਮਾ ਅਮਨ ਅਮਨ ਦੀ ਖੋਟ ਆ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕਰ ਇੰਡਸਟਰੀ ਸ਼ਕਤੀ ਇਹ ਤੇ ਗੱਲ ਵੀ ਕਈ ਸੀਐਮ ਸਾਹਿਬ ਤੇ ਜੀ ਕੋ ਚੇ ਹੋਇਦਾ ਨਾ ਤੇ ਇਤੇ ਜੇ ਕੋ ਰਿਲੀਜੀਅਸ ਪੁਆਇੰਟ ਆ ਵੀ ਹੁਸਾ ਜਾਂ ਸਿਆਸੀ ਹਵਾਲੇ ਸਾਂ ਵੀ ਜੇ ਕੋ ਅਮਨ ਨਾ ਹੈ

ठीकु आहे मेन नेशनल हाईवे जो तकरीबन सौ वीह वीह फुट डबल रोड आहिनि हुते मौजूदु जेके अॻु में अॼु खां साल ॿ साल पहिरां सिंध गवर्नमेंट पाण ठहाराया सुपर हाईवे तव्हांजे वेझो आहे तव्हां ज़ेबस जे भरिसां वञो रोड तामीर थी चुको आहे जेको उहो सुपर हाईवे खे तव्हांखे मिलाए थो सघे माना हीउ ज़ोन तव्हांखे पूरे पाकिस्तान सां सा, कनेक्ट करण

उहो असां जेको एनवी क्यू असां एनवायरमेंट खे प्रोटेक्ट करण जे लाइ उन खां वधीक तव्हांजी कार्बन डाइक्साइड कार्बन मोनोक्साइडिसे ऐं दुनिया में तव्हां भुलाए छॾियो

ऐं तव्हांजी जेके फैक्ट्रीस आहिनि उन्हनि खे पाबंद कयो वेंदो त जेको उन्हनि जो धुओं या वेस्टेज वग़ैरह निकिरे थी पई या कार्बन डाइक्साइड जे इफेक्ट थिए थो ग्रीन ज़ोन ते उनखे प्रोटेक्ट कयो वञे उन बग़ैर उन्हनि एप्रूवल ई कोन अच्छा हुँ। हुँ फिल्ट्रेशन प्लांट्स ऐं इहे सभु हणंदा उनखे मेंटेन कंदा इन अलावा जेको ज़ोन आहे ज़ोन जी जेका कंस्ट्रक्शन आहे डेवलपर पंहिंजे हुन पंहिंजो एस टी पी डिज़ाइन कयो आहे त उनजो वेस्ट वॉटर या वेस्ट ट्रीटमेंट करे पोइ ई छॾियो वेंदो हिन खे ईअं न छॾियो वेंदो जीअं प्रोपर सिस्टम हिन जो क्लीनिंग जो सिस्टम आहे पूरो अच्छा हिन जो जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे इंफ्रास्ट्रक्चर में ड्रेनेज सेवरेज जूं लाइन्स ऐं इहे सभु मतिलबु इंटरमीडिएट टैंक्स पाणी जे लाइ या हिननि जे लाइ

ॾिसो दुनिया में हिकिड़ो असांखे ॾिनो वियो आहे आई एस ओ स्टैंडर्ड उन्हनि खे हर कोई फॉलो कंदो आहे तव्हां कोई बि प्रोजेक्ट जेकॾहिं काथे का बि खणंदो उते काथे न काथे कमियूं पेशियूं हर प्रोजेक्ट में हूंदियूं आहिनि जेके कॾहिं फुल्फिल थी वेंदियूं आहिनि कॾहिं न थींदियूं वरी पोइ उहे थॉट्स ॾिना वेंदा आहिनि ऐं उनखां पोइ वरी उन्हनि ते इम्प्लीमेंट करे पोइ उहो कमु कयो वेंदो आहे घणा ई पाकिस्तान में बि आहिनि ॿाहिरि में बि आहिनि हिन ज़ोन जी जेका मास्टर प्लॅनिंग थिए थी पई ऐं डिज़ाइन जहिड़े तरीक़े सां असां कयूं था पिया उन में असां इन हर शइ खे मदेनज़र रखी करे असां उन खां पोइ असां हिन में लॉजिस्टिक पूल अलॻि सां मुख़्तलिफ़ जाइनि ते ॾिना आहिनि त जेकॾहिं का का हैवी ट्रैफ़िक अचे थी पई कहिड़े टाइम ते हुननि खे अलॻि सेपरेट जॻह ॾिनी वञे इंटरनल ट्रैफ़िक जे लाइ नंढियूं नंढियूं लॉरीस वग़ैरह ट्राला वग़ैरह हलायो वञनि त उन्हनि जे थ्रू माल कयो त

ٹھیک ہے یعنی ارگینک پارٹی سے ختم کی ہوئی ہے جی جے نئی پارٹی چن میں کر پر پیپلز پارٹی جے کو چوندھی رہی ہے وہ کرے دکھا رہے تھے تا ان لائے تا چا چن ان دے سٹیٹمنٹ تے دسو بلاول صاحب ہن وقت جے کہ 14 کا 15 مہینہ بس یہ لاسٹ منٹ جلدی ملک جو فارن منسٹر رہوا تو پاکستان کے کیڑی لیول تے ماشاءاللہ پہنچایا بالکل دسو نئی پارٹی اٹھن دی ہیں صحیح ठहंदियूं बि आहिनि रहंदियूं बि आहिनि उनसां को फ़र्क़ु न पवंदो आहे पर पीपल्स पार्टी हमेशह खां वठी हिकड़ी जाइ ते मौजूदु रही आहे उनखे घणनि माण्हुनि टोड़ण जी कोशिशि कई

त ता, तारिक साहब जीअं चयो ऐं थैंक्स टू आ, बिलावल साहिब चेयरमैन पीपुल्स पार्टी जा चेयरमैन बि आहिनि ऐं मुराद अली शाह साहिब जो बि शुक्रिया अदा कंदुसि त असांजी महिनत ॾिसी करे पुठियां साल ॿ साल डिज़ाइन करण में लॻा आहिनि मास्टर प्लैन करण में असांखे पूरा उन खां पोइ वञी असां हीउ प्रोजेक्ट लॉन्च कयो आहे त हर शइ जो ख़्यालु रखंदे ऐं असांजी स्ट्रेटजी ॾिसी करे हुननि हुन टाइम बि ऐलान कयो त हिन खे असां एक्सटैंड कंदासीं

असांजा उहे मक़ामी माण्हू असांजा सिंधी माण्हू जेके ॻोठनि में शहरनि में जिते बि वेठा आहिनि ऐं पाण खे क़ाबिलु था उहे थोरो टच में ज़रूरु आहिनि त जीअं असांखे असांजा उहे माण्हू जेके जॉबलेस आहिनि उहे इन इंडस्ट्रियल ज़ोन में कमु कंदा नज़र अचे ऐं उहो ईअं इन ॻाल्हि खे जेको इजाज़त ॾींदा असांखे पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखंदा अलाह